जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल कल्पना सीजी ब्लॉग में। तो मैं आशा करत हूँ आप मन बढ़िया स्वस्थ मस्त होहू संगवारी हो, मैं भी बढ़िया स्वस्थ हूँ। तो मैं आज के ब्लॉग ला शुरुआत करत हूँ संगवारी हो। अभी सुबह 9 बजे हे, तो आप मन बहुत बोलत रहे कि ब्लॉग बनाओ दीदी, ब्लॉग बनाओ करके, तो आज मैं ब्लॉग बनावत हूँ। और आप मन बोलत रहे कि जहाँ आप वीडियो बनाथव दीदी, वो जगह बहुत अच्छा है करके, तो संगवारी हो, चलो मैं वो जगह ला दिखात हूँ। ए देख संगवारी हो, यही जगह बनात हूँ शॉर्ट वीडियो ला। ए देख, ए देखो मस्त फूल खिले हे। ए देख, ए देख, बहुत झन संगवारी मन ह ए जगह ल बहुत पसंद करथव आप मन, बहुत ही अच्छा है दीदी तोर घर ह, ऐसे कि बोलथव। ये देखो मस्त फूल है। ये देख गमला में छोटे छोटे फूल खिले हे संगवारी हो। ये देख डहलिया भी है, बहुत सुंदर। ये देखो, ये देख, ये तुलसी माता। ये देखो, ये सेवंती का फूल है, बहुत सुंदर खिले है संगवारी हो ये। ये देखो मस्त। अब वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो, आगे वीडियो में बने रहो। ये अपराजिता के पौधा हरे संगवारी हो। ये देखो मस्त फूल खिले हे एमे। ये फूल ह भगवान कृष्ण अउ भोलेनाथ में चढ़थे संगवारी हो। और ये देखो शमी का पेड़, ये भी भोलेनाथ में चढ़थे। ये दे, गमला में हे संगवारी हो, बहुत बड़े हो गए पेड़। ये देखो, आज के नाश्ता में बने हे दलिया। तो चलो संगवारी हो, मैं नाश्ता करता हूँ और निकालता हूँ दलिया। ये देख मस्त, ये दलिया नाश्ता करथन। ये चलो अब नाश्ता करे बर जाथन। मस्त है संगवारी। आज मैं बनावत हूँ कोचई पत्ता के इरहर सब्जी, हमर छत्तीसगढ़िया मन के फेवरेट डिश। एला कढ़ाई में रखत हूँ संगवारी हो, स्टीम करे बर। से भाप में अभी पकत हे संगवारी हो, पकही तहन ओकर बाद दिखाहूँ। अभी ढक देथन। ये दे उबल गे संगवारी हो, कोचई पत्ता हमर इरहर करी। चलो अब एला काटथन छोटे छोटे, ओकर बाद मिलथों। ये देखी इरहर, ये दे सब्जी ह तला गे संगवारी हो। अब चलो सब्जी बना के मैं मिलथों, फिर दिखाथों। ए संगवारी हो, मोर सब्जी बन के तैयार हो गे। अब एमे डालबो धनिया पत्ती। देखो मस्त सब्जी बन गे। ये देखो, वीडियो में बने रहो संगवारी हो। ये देखो संगवारी हो, हमर यहाँ एक ठो पार्सल आहे। ये हरे छत्तीसगढ़ के प्रसिद्ध ब्लॉगर राज रानी से मंगवाए हन संगवारी हो एला। ये हर मोर सहेली बर, एक झन बर मंगवाए हन। अभी वो सहेली आही, ओकर बाद एला ओपन करबो त आप मन ला दिखाएंगे। तो संगवारी हो, मोर सहेली आवत हे, अब हमन साड़ी के ओपन करबो, फिर आप मन देखू। तो संगवारी हो, हमन मंगान एला राज रानी से साड़ी, तो एला खोल के हमन देखत हन। इतना आए हे। खाबे ना, तेनो आज ही। वाह, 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 बहुत सुंदर। बहुत सुंदर। ये पता ही नहीं चला था। ये देख। हाँ। वाह, वाह, बहुत सुंदर हे संगवारी हो साड़ी। ये दे मंगाए हन एला हमन राजरानी सीजी ब्लॉगर से। और ये पूरा ओरिजिनल, एकर बॉर्डर जो है ना, वो ओरिजिनल स्टोन ही लगे हे। ये नग है ना, ओरिजिनल नग। खोल के देखथन। हाँ, हाँ। वाह, मस्त है। वाह। चल, लगा के देखथन एक मम्मी, लगा के देख तो संगवारी। कैसा दिखबे? हाँ, मस्त है एकदम फाइन। हाँ, लगा के देखी। ये, ये। हाँ, मस्त। अच्छा लगत ना, बहुत सुंदर। एक ब्लाउज दिखा, कैसना है? ऐसी सेम साड़ी मैं भी मंगाए हूँ, सेम। हाँ। है ना, यही, हाँ, हरा कलर की। ये देख, हार असन दिखत हे, डिजाइन जो है तेन, नहीं? हाँ। मस्त है। हाँ, बहुत ही बढ़िया। माला चाहिए। ये देखो संगवारी हो, इसने सेम साड़ी मैं भी ले हवं। एला मैं सबसे पहली मैं मंगाए रहे हूँ। ये साड़ी अच्छा आइस ना, त फिर मोर सहेली भी बोलिस हे कि ये मोरो बर मंगा दे करके, तो ओकरो बर भी मंगाए हूँ। ब्लाउज ला भी सिल रहे हूँ मैं, हाँ, मैं खुद सिलथंव, तो एला भी जल्दी से सिल रहे हूँ ब्लाउज ला। ये देख, और एकर डिजाइन ला भी देख, ये देख, मस्त डिजाइन है। अरे का है, चला नहीं आया टहले बर? या हमन ब्लॉग बनात हन। आई। हाँ? ये साड़ी मंगा रहे हैं राजरानी बहन से ना। हाँ, हाँ। हाँ, तेन ला देखत हन हमन। आई, कैसे देख के मंगा रहे हैं, एक के चेक के दई। एकदम वो कलर, वो समय जब मंगात रहे हमन ना, ओकर से तो कलर नहीं रहिस हे मालूम। हाँ, हाँ। हाँ, तो कलर नहीं रहिस करके ना, हाँ, हाँ। ये भी वैसे सेम मंगा रहिस। अब ना बहुत सारे में कलर आ गए, पता है? हाँ, हाँ। हाँ। लाल कलर है, हाँ। गुलाबी है, मैरून है, बहुत सारा कलर आ गए। अरे हाँ। तो मंगाहूँ दई, बढ़िया एकदम सुंदर है साड़ी है, हाँ। कलर है। हाँ। बढ़िया ठीक है। हाँ। ठीक है ना, हाँ। मंगा देबो तोरो बर भी। हाँ। ये ब्लाउज भी सिल रहे हैं, पता है? सही। ये देख, एक ब्लाउज डिजाइन ला देख। देख, एकदम हाई है, ऐसा दिखत ना। हाँ, हार जैसे। हार जैसे। एकदम ये सामने से जैसे कि सिलबे ना, पहनबे तो एकदम हार जैसे है। हाँ। मोरो बर बनाबे इसने डिजाइन के। हाँ। बढ़िया बना होते ब्लाउज में। अच्छा डिजाइन सिले है। हाँ। साड़ी एक नंबर है ना, तो बहुत सुंदर दिखत हे एकदम। देखो संगवारी, मोर सहेली ब्लाउज सिले है। बढ़िया सिले है ना, एकदम मस्त। हार जैसे आए है बढ़िया। हाँ। डिजाइन भी वैसी दे ना, हाँ। हार जैसे ही डिजाइन है, तो एकदम अच्छा लगत हे। हाँ। संगवारी हो, ऐसी आप मन ल भी अगर साड़ी मंगवाना होही राजरानी बहन सीजी ब्लॉगर से, तो नीचे में नंबर दिए हुए हैं, तो आप मन भी जाके मंगवा लो। ये बहुत अच्छा साड़ी है संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो संगवारी हो, लाइक कर दू, कमेंट कर दू, सब्सक्राइब कर दू और शेयर भी कर दू अपन अपन संगी संगवारी से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।